आजा बतावंव तोला कतका। करिया हंव, कहीं किरिम तो दे दे दादा। साले, इहां मैं खुद करिया परे हंव, किरिम मोला पूछत हस। भग बे। भैया, कुछ पूछों का गा? हाँ, पूछ ना बे। पक्का पूछ लों ना? हाँ बे, पूछ ले। साला को नागा पूछ। मैं तो पहले पूछा होगा, पूछों करके। स्वप्न सुंदरी तैं मोर। तैं नोहस, तैं 18 नंबर के, समझ? पहली फुर्सत में निकल। अरे कुकुर। यार, वैसे तो हमन गांव के सीधा साधा टूरा हरन, पर शहर में आथन ना, त इहां के टूरी मन देख के थोड़ा सा लाइन मारे के मन लागथे। भाई, भाई। दे दे वो गोरी चुम्मा मोला वो। अरे, सरकारी नौकरी वाला कर प्यार करना रहिस त मोला पहिली बता देते। मैं प्यार नहीं, सरकारी नौकरी की तैयारी करतेंव। अगर तुमन ला निब्बी पटाना है, तो सबसे पहली आईफोन ले लो, डीएसएलआर ले लो, और सबसे बड़े हथियार केटीएम ले लो। ओकर बाद निब्बिच निब्बी, निब्बिच निब्बी। तुमन आगे आगे, निब्बी मन तुम्हर पीछे पीछे। करके देखो। तैं रोटी बनात जाबे, मैं सेकत जहाँ। तैं तारीफ बर बोलत जाबे, अउ मैं फेंकत जहाँ। मोला छावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा रे। तो भैया, जब आप मन गरीब रहो, तो आप मन के गर्लफ्रेंड आपसे कैसे बात करे? नहीं बोल सकती थी। और जब आप मन रईस हो गए हो, एकदम बड़े आदमी हो गए, तो आप मन के गर्लफ्रेंड आपसे कैसे बात करथे? बोलने